मैं गारी गाने जा रही हूँ। आपको अच्छा लगेगा, लाइक करना, सब्सक्राइब करना, कमेंट करना। कुर्सी कुर्सी जिनकर ससुरो कुर्सी की महंगाई बा। कुर्सी कुर्सी जिनकर ससुरो कुर्सी की महंगाई बा। पोएरा बिछा के दुअर बैठ जा, नया फैशन आइल बा। पोएरा बिछा के दुअर बैठ जा, नया फैशन आइल बा। नाश्ता नाश्ता जिनकर जठवा नाश्ता की महंगाइल बा। नाश्ता नाश्ता जिनकर भसुरू नाश्ता की महंगाइल बा। डिब्बा चटके दियरा जुआला, नया फैशन आइल बा। डिब्बा चटके दियरा बुझाला, नया फैशन आइल बा। खाना खाना जिनकर देवरू खाना की महंगाई बा। खाना खाना जिनकर देवरू खाना की महंगाई बा। पतल चटके जियरा बुझाला,